देवता, सूरजो देवता। ओम द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्ति ब्रह्मा शान्ति सर्वगुं शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। सुख शान्तिर्भवतु। सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। ओम शान्तिः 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 सुख शान्तिर्। विवाह संपन्न हुआ। आज से आप पति पत्नी अपने बड़े बुजुर्गों का आशीर्वाद लीजिए, अपने वचनों पे निर्भर रहिए, अपने वचन निभाइए, आपके जीवन में किसी प्रकार की कोई परेशानी नहीं आएगी। देख सना, इब तक जो भी तेरी जिंदगी थी, इस घर की चार दीवारी में थी। आज तै तेरी एक नई जिंदगी शुरू होण लाग रही है। और मेरी या बात पल्ले गांठ ला लिए, सासरे में छोरी की डोली जाया करे और ओड़े तै सिर्फ अर्थी लिकड़्या करे। कुछ भी हो जाओ, कुछ भी, तन्नै अपनी जबान नहीं खोलनी। यो राज राज ए रहना चाहिए। तेरी जिंदगी तेरे हाथ में है। आ जाओ ना, क्यूँ वार करण लाग रहे हो? ले पैर लगा इसके, अंदर आ जा। ना माँ जी, यो घर का नाज सै, इसके पैर ना मारा करते। कर शुरू। कह री गुट्ठी। ठाओ। देख मेरे ना कर। हाँ। सना, तन्ने जीतना है। ना भाई, तू जीती है रे। क्यों? क्योंकि म्हारा दूध ले जाओगा। हाँ, जीत गया मैं। देख्या? हाँ, जीत गया। बेटा किसका सै? मेरा सै। पहला शुरुआत। माँ, रहण दो, ये शुरू तै ही चोर है। तन्ने जीतना है सना, देख लिए। गुट्ठी तन्ने बाहर निकाल के लेके आणी है। आई, या तो इसी लागे, इसी मोटे मोटे हाथ सैं। आदमी पर के हाथ है ना, लागे इसी प्यार की हो। क्या यार? आ देख, कभी आए सोहनी तेरी है। हैं? ले, ना। जीत गया फेर। छोरे के हाथ में रहेगी। ले, पिना दो। हो गया। हो गया। मुट्ठी नहीं खुलावेंगे भाई। मुट्ठी भी तो खुलेगी नहीं। पहले करो। किससे दे, इससे दे उनके। हाँ, पर आओ, मुट्ठी पर आओ पहले। देख बेटी, तन्नै अपणे पीहर तै कदम ठाकर सासरे में धरया है। इब जो कुछ सै तेरा आड़े है। मन्नै बेरा है तन्नै पीहर में माँ बाप का प्यार ना देख्या, पर तन्नै इब आड़े माँ का, बाप का, अर देवर के समान भाई, अर देवराणी एक भाण के रूप में मिले है। अर मैं न्यू चाहूँ हूँ, ये रिश्ते तू खूब अच्छे तै निभा। अर किसे भी चीज की जरूरत हो तन्नै, हम बैठे हैं, तेरी दुराणी बैठी है, तेरे तै पहल आ रही है, इस तै पूछ, मेरे तै पूछ। हाँ जीजी, अर अगर जो घर का काम भी ना आता हो ना, तो कोई दिक्कत कोनी हमने, हम अपना आप सिखा देंगे। देख बेटी, और एक बात कति दिमाग में गांठ मार ले, अड़ोस पड़ोस सब नै बेरा किसा हो है, चाचा ताऊ सब नै बेरा किसे हो है। अपणा ना आड़े घर कुणबा कोई भी, ठीक है? बाहर की किसे की बातां में ना आइए, कदे बाहर कोए तेरे ते सिखावे थोड़ा बहुत भी, अर तू आड़ै आके नू ना आग लपेटे, कानून छाटे, ये चीज हमने नहीं है पसंद, ना मन्ने अर ना तेरे सुसरे ने, समझी? ठीक है माँ। या री तेरे ते छोटली, या गेर गितवाड़ में जा, सारे काम करे है, पर कोई मतलब नहीं। अक बाहर भीतर की, बाहर की जो बात बाहर सुन ली, वे बाहर रहगी, उन बातां ने या घर में नहीं लेके आई है। वे मैं चाहूँ हूँ, वे गुण तू अपनावे, ठीक है? माँ, मन्ने तो नू लागे है जीजी ते समझाने की जरूरत कोनी हमने। मेरे जीजी खुद समझदार हैं। वो तो मन्ने भी लागे या समझदार है, समझी? पर अपना भी तो फर्ज बने है अक इसते अपने जो घर के कायदे कानून है, जो परंपरा है, वो इसने भी संभालनी पड़ेंगी आगे, समझी? माँ, जब जिम्मेदारी सिर पर पड़ेगी तो अपने आप संभाल लेगी। मन्ने क्यां ती टेंशन लेणी इतनी, थम दोनों री इब संभाल लियो। मैं तो ये चाबी ताली थारे ते सौंप दूंगी, ठीक सै? हाँ। चल इब इन्ने भीतर ले चल। चल बेटा। आजा जीजी, तन्ने रसोई में लेकर चलूंगी। बस। ये भी लदो बदो, मन्ने के चाहिए, सुख शांति बनाए रखे दोनों बहू मेरे घर में। सारा दिन फोन चलाए जागी, घर का काम भी करवाओगी किमे? जो मेरा काम है वो मैंने कर दिया। इब नू थोड़ी है कि सारा दिन मैं ही लागी रहूंगी। नू भी देख ले भाभी, नई नई घर ना आई है, तो थोड़े दिन कर ले तू काम। जद वा घर में नहीं आई थी ना, उससे पहले यो घर मन्ने ही संभाल रखा था। इब वा दो चार दिन तक आके काम करन लाग गई तो पहाड़ टूट गया के? अरे तो इबे नई नई आई है, किसी चीज का ना बेरा भाभी ने घर में के चीज किधर ही है। मन्ने सारी बता दी, बताओ इब के करोगे? हाँ, तू ना करिए काम, उसते आगे ते आगे बताए जाइए। मानू अपना पहला हो गया था, लेकिन वा तेरे ते बड्डी है। तो बड्डी है तो मैं के करूं? मन्ने किमे गलत कही है के? घर का काम तो दोनों ने बराबर करना पड़ेगा। इब नू थोड़ी है कि मेरे ही पल्ले बंध रहा है। अर नू कहा करे, जब दूसरी घर में आ जा ना, तो काम का सहारा लागे। जे उसने तम बिठाओगे, फिर फायदा के है लाण का? तो मैं नू ना कहंदा वा बैठ जाएगी, दोनों मिल बांट का काम कर लिया करो घर का। तो मैं कर तो आई अपना काम, तम क्यों मेरे पीछे राशन पानी लेकर पड़ जाओ हो? के काम करी आई तू अपना लारी? बांट राखे के तुमने काम? ठीक सै जनाब, मैं करवा दूंगी काम। और वैसे भी मैं आधा काम करवा के आई थी, उसने खुद कहा था मेरे ते, अक जाकर आराम कर ले थोड़ी सी देर, मैं तो थारी क्लास लेऊं थी वैसे ही। वा तो नई नई आई है, कहवेगी वा तो। अरे या चीज तन्ने देखनी चाहिए। अरे इस तरिया का मजाक मेरे साथ ना करया कर, तन्ने भी बेरा ना मैं मेरी फैमिली ने लेकर कितना सीरियस हूँ। ठीक है। जाके चाय बना ल्या। 24 घंटे भूखे ही आओ के तम? रोटी कद दी थी तन्ने, नू याद है? तुम तो भूखे मर के, थारे ते ना दी मन्ने रोटी। खा पी के गए थे, रोटी हाँ, खा पी के गया था, एक रोटी दी थी उसने, खाए पी के गया था मैं। लेटे कोनी दी। मामी साहब का वेट करना है। क्यों, स्वेटर पहन लेते हैं, सर्दी वैसे हो रही है। ध्यान ना रही मेरा। अच्छा, नू बताओ, माँ बाबू ते मिल लिए आप, रजनी ते भी मिल लिए, किसे क लागे सबका व्यवहार, सब ते बातचीत करी होगी आपने? जी, पूरा परिवार बहुत बढ़िया है। और मन्ने तो कदे माँ बाप का प्यार मिल्या भी कोनी। इस घर में आके वा कमी भी पूरी होगी। या बात तो आप बिल्कुल सही कहो हो, पर एक वादा मैं भी आपने करूँ हूँ, आपने जिंदगी में कदे उरे क्याहें की कमी महसूस कोनी हुआ। अर नू सोचियो भी ना कि आपके माँ बाप कोनी। ठीक है, भगवान ने कुछ और मंजूर था, उनने माँ बाप उठा लिया आपके, पर ये जो मेरे माँ बाप है ना, यही आज तै आपके पहला माँ बाप है। किसी भी प्रकार की कोई चिंता ना करियो और डरो मत। आगे जो कुछ भी होगा ना, वो आपकी मर्जी ते होगा। जी, मैं आपकी सारी बात समझ गई। और मैं तो भगवान का शुक्र करूँ कि इतना बढ़िया परिवार और देवता जैसे आप मन्ने पति मिले। बाकी मेरी किस्मत इतनी अच्छी कित है, जो बात है, जो राज, मेरा मतलब, मेरी ताई कहा करती, अक तेरी किस्मत में कोई राजकुमार आओगा, और आज वो आ गया। देखो, ये सब तो अपने कर्म हो हैं, किसकी किस्मत में कौन लिख रहा है। आपने मेरे ती राजकुमार समझा है, तो यो भी मेरा वादा है आप ते, आपने मैं राजकुमारी की ढाल रखूंगा। बस आप ते एक विनती है, अगर मेरे ते कोई भूल चूक हो जा तो मन्ने समझा दियो। जहाँ तक मैंने अभी तक आपको समझा है ना, मन्ने ऐसा लगता ही कोनी कि आप ते कोई भूल होगी। और फिर भी अगर कोई गलती हो जा, कोई भूल हो जा, तो फिर माँ बैठी है, चिंता ना करें, वो अच्छा तरीका ध्यान रख लेगी तेरा। हाँ, या बात तो आपने कतई सही कही है। माँ तो मन्ने इसी मिल गई जो मेरी खुद की सगी माँ हो। बेरा कोनी मन्ने ऐसा क्यों लागे है कि आप इब कंफर्ट कोनी मेरे साथ। जी, बात कंफर्ट की कोनी, मेरी जिंदगी का पहला अध्याय है यो। अर हर चीज में घुलण में टाइम लगा करे। मन्ने बस थोड़ा टाइम चाहिए ताकि हम एक दूसरे ने जान सकां और समझ सकां। कोई बात कोनी, आप चिंता ना करो। जो आपके मन में बात आई है, मैं उसका पूरा ख्याल रखूँगा। सो जाओ इब आराम ते। माँ, तेरे ते 20 बार कह रख्या, घर के काम का हाथ ना लगाया कर, लेकिन तू मानदी कोनी। इब तो दो दो बहू आ गई तेरे। ए, मैं इब तो पहला बैठ गई ना खाट में, तो मन्ने बेरा है मेरे गोड्डे कितने तावले जवाब देंगे। गैल करवाती रहूंगी तो हाथ गोड्डे चालते रहेंगे। माँ, रात ने गरम तेल की मालिश कर दूंगी मैं, क्यों टेंशन लेवे है? ए, मन्ने बेरा से तू गरम तेल की मालिश कर देगी और सारी जिंदगी मेरी सेवा करे जाएगी, पर मन्ने भी तो देखना सा ना कि मेरा शरीर क्यूकर चालेगा, क्यूकर दो दिन फालतू जी जाएंगी। माँ, तू ये बात ना करा कर मरण की, मेरा जी दुखै है, तन्ने बेरा है ना। राम राम बेबे। राम राम कोमल, आ गई बेबे? हाँ, आ गई बेबे। आजा बैठ। राम राम काकी। राम राम बेबे, खुश रह। कित खू री थी ये? ब्याह में भी ना दिखी तू। ए, मेरी भाण के छोरा का ब्याह था, उड़े भी रलना जरूरी था। ना तो तन्ने बेरा से, ये बुराई आले कोथले सिर पर धरे मिलेंगे। तो समझ ले, एक यो बुराई का कोथला मन्ने सिर पर बांध दिया तेरे। माँ, काकी का तो आई गेड़े का बहाना है यो। मेरे ब्याह में कौन सा थी उरे? कोई बात ना। हे बेटी, क्या होगा ब्याह? हे, ब्याह तो सुथरा निपट गया, पर तन्ने एक बात कहूँ, कितने उलाने दे ले, तेरे सिर माथे पे है बेबे। अर बेबे, बहू कोन देखी थी, इब अच्छी ढाल देख के जाऊंगी। ए, इसकी भी मुंह दिखाई ना दे के जा रही तू, खागी उसने भी। हाँ, है ना। सना जीजी। जा ले आ तू खड़ी होकर। तू तो कसूती सा, अगली पाछली बात सारी ये याद रखे से। बेबे, वो बुराई का कोथला ना दूसरा भी बंध गया है तेरे सिर पर। हे, तू चिंता ना करे, दोनों बहुआ की मुंह दिखाई एक साथ कर दूंगी मैं। करनी पड़ेगी ना, ना खोस लूंगी। हे, तू खोस लिए, सब कुछ तेरा ही ना सके। आई, बहू तो लांबी ठाडी लाई है, कती विक्की के जोट की। और पूरे गांव में रुक्का पड़वा रख्या से नू, इसी बात क्यों? बेरा था मने, मेरा छोरा ही छोटा से, जब ब्याह जाओगा ना, इसा रुक्का मैं भी पड़वाऊंगी। मैं गैल सूं। कोई ना, ब्याह में तन्ने काम करना सा, मन्ने तो ना करया। हाँ, तू तो टलती हांडे जा से। हे ले बेबे, बहू का मुंह देख ले। क्या हो गया? रहगी ना अक्की बक्की? बहू तो इसी ले आई सूं मैं। क्यों हो गया, तेरा मुंह क्यों सिल गया? बोल, मुंह दिखाई तो दे दे। हे, मैं मुंह दिखाई दूंगी। हे, एक बार मैं कुछ काम भूल आई, मैं आऊं थोड़ी देर में, हैं? काकी। देख, गई ना, इब इसकी भी मुंह दिखाई मार लिया, तेरी भी। कोई सी नहीं है, इसी है से। परी, ना देवे। परी में मुंह देख कर जा है। मैं भी असली सूं, घरां जाके लेके आऊंगी इसके, चाहे मन्ने लेके आनी जरूर। माँ जी, मैं चाय बना लूँ, फिर चली जाइए। ठीक से बेटी, जा बना ले। इसा तो ना हो सकता, मेरा बहम है यो। पर बहम का भी तो इलाज होना चाहिए। डट जा, नया सुखी में नया गिरी है। बुआ का फोन। हेलो। हेलो। राम राम बुआ। राम राम बेटा। ठीक सो? हाँ बेटा, मैं तो ठीक सूं, थम बताओ। हाँ, अपणे तो सारे ठीक सै। बेटा, एक बात बूझनी थी मन्ने तेरे तै। बुआ, किसी बात करण लाग रही है? एक के दो पूछ। हाँ बेटा, बेटा, मन्ने कोनी बेरा, मेरा बहम है, या सच्चाई है। क्या हो गया? पर तेरे तै बूझनी बहुत जरूरी है बेटा। हाँ, तो पूछ ले फिर। न्यू बता, अपणे गाम में एक छोरा नी था, देख जो छोरी बण्या था। हाँ। वो सुमन ने राखी थी वा छोरी, उसके माँ बाप मरे पीछे। सुमन का? उसका के रहा बेटा? रहना के था बुआ? ब्याह कर लिया उसने। ब्याह कर लिया? हाँ। किसके गेल्या? थारे गाम में होया है। म्हारे गाम में? तन्ने कोनी बेरा इस बात का? ना बेटा, मन्ने कोनी बेरा। छोरा का विक्की नाम सै। विक्की, उसका बाबू का नाम नरसिंह है के? बुआ, उसका बाबू का नाम का तो कोनी बेरा, पर नू है, मूछ माछ राख्या करे वो। ठीक सै बेटा। के बात होगी? ना, कुछ ना बेटा, बस नुए थोड़ी सी मन्ने बात करनी थी। अच्छा। चलो बेटा, ध्यान रख्या करो अपना, ठीक सै ना? ठीक है बुआ। यो के करया इनने? इतना भोला छोरा है विक्की तो, उसके लिए कोई धोखा तो ना होया है? इनके घरक्यां ने के सारी बात का बेरा होगा, पर मन्ने कोनी लागता कि घरक्यां ने सारी बात का बेरा है। या बात तो मन्ने बतानी पड़ेगी। चाह तो स्वाद बना रखी है, तू नकर चकर ना छाटिए इबे। थोड़ा सा अद्दा ज्यादा है माँ। के ज्यादा है? अदरक। हाँ, तो पूरा बोल्या कर अदरक, अद्दा ज्यादा है। माई पौवा भी कह देगी, तेरा के भरोसा? माँ। इसकी बात इसी होया करे। इस बात तो देख जीजी हंस पड़ी। फिर हंसाणी तो सही। और के? हाँ, मिलजुल कर रहा करो, नुए अच्छा लागे। हाँ, ये चाय पी ले, आजा। चाह ना पीती, एक बार ऊपर चाल, मन्ने तेरे तै कुछ बात करनी है। पे चाह तो पी ले, के आई अर गई। बात बाद में करिए, पहले हमारी मुंह दिखाई काढ़। ए, मैं सारे काम कर दूंगी, एक बार आवेगी भी? बात क्या हुई है तू? आवेगी भी, प्लीज, आजा। बता तो दे, के बात हो रही है? क्यां तै खींच के तू आड़े लेके आई है? बात क्यों रे, तेरा दिमाग सटक लिया के? बेबे, दिमाग मेरा कोनी सटक्या, थारा सटक रहा सै। बावली बात करे है तू, तेरे के चाल रहा है दिमाग में? बक्केगी किमे? तो बताण खातर ले आई हूँ मैं तन्ने ऊपर। तू एक बात बता, दोनों बहू बैठी थी और तू नू खींच के लाई, के सोचेंगी वे? नई नई बहू आई है। बहू जो सोचे है ना, सोचण दे। सारे घरक्यां की जिंदगी खराब हो जाएगी और सब तै फालतू हो जाएगी छोरे की जिंदगी खराब। के मतलब, छोरे की जिंदगी खराब हो जाएगी? तू क्यों बातां ने घुमाण लाग रही है? सीधी सीधी बता दे ना, तू कहना के चाहवे है? बेबे, मैं तन्ने बताना तो चाहूँ हूँ, समझ नहीं आ रहा बात ने कड़े तै शुरू करूँ। कड़े तै शुरू कर, दिमाग में तेरे में बात चल रही है, ये मैं बताऊंगी कड़े तै शुरू करनी है तन्ने। बताण जोगी तो बता दे, ना टाल कर दे। बात इसी है बेबे, जो विक्की के बहू ले रखी है ना, हाँ। या हमारे गाम की सै। पहले और तो बढ़िया बात सै, गाम की। तू जानती होगी इसने, तन्ने पहले ना बताई या बात। अरे या बात बताण तू आड़े खींच के लाई, उड़े नहीं बता सके थी? जाणू हूँ, अच्छी तरिया जाणू हूँ। तन्ने बेरा है, यो कदे छोरा होया करता। मेरी बात सुन ले ध्यान तै। के पी के आई तू घर तै? हैं? भांग के पकौड़े तो ना खाइए, छोरा होया करता, किसी बात पुष्पा, मेरी बात समझने की कोशिश कर, मैं क्या कहना चाहूँ, यो तो सुन ले। कोमल, बात समझाण की करेगी ना तो समझूंगी। और खबरदार, जब मेरी बहू की बुराई अर तन्ने मेरे स्यामी करी है तो। तू के बकण लाग, तू होश में तो है? बुराई कोन्या करदी मैं, मैं तन्ने शीशा दिखाण लाग रही सूं। जो तेरी बहू का चेहरा तन्ने दिखे है ना, उस चेहरे के पीछे एक चेहरा और लको राख्या सै। चेहरा लको राख्या सै? के चेहरा लुक रहा है? साफ साफ सारे गाम में हमने बता कर जब शादी करके, कोई एक आदमी तो होता जो उसकी हकीकत मेरे सामने लेकर आंता। किससे ना, और तू बताण लाग रही है। किस तरियां बताती? थमने तगाजे में ब्याह करया है ना? उसकी ताई, वा तो बतावै किमे। ना बतावे, क्योंकि वा तो उसके ऊपर कसूते जुल्म करया करती। वा तो चाहवे ही थी कि आड़े तै डिग जावे या, और वा थारे डिगा दी। मेरी बात का यकीन कर पुष्पा, मैं झूठ कोनी बोलती। यो कदे छोरा होया करता और आज छोरी बन रहा है। कमल, कह दे तू झूठ बोलै है। एक बार कह दे तू झूठ बोलै है। मेरे यकीन ना होता। तू इसी बात किस तरह कर सके? तू मेरे गैल भी मजाक। कह दे ना तू झूठ बोलै है, कह दे ना तू झूठ पुष्पा, मैं झूठ कोनी बोल रही। तन्ने यकीन कोनी आता ना? कोई भी माँ अपने बालक की कसम ना खाया करे। और मेरे तो देख, एक ही छोरा है, मैं उसकी कसम खा के कहूँ हूँ अक या बात सच है। पुष्पा, पुष्पा, हौसला राख। देख, काल नै गाम राम अपणे पर थूकै, उससे तो बढ़िया यो है कि मैं सारी सच्चाई तन्ने इब्बे बता दूं। मैं तेरा दिल ना दुखाणा चाहूं थी, क्योंकि तू मेरे खातर भाण तै भी बढ़ के है। मेरी हर मजबूरी में, हर मुसीबत में तन्ने मेरा साथ दे राख्या है। अपणा समझ के मन्ने तेरे तै या बात बताई। के हो गया मेरे छोरे गेल्या? इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा मेरे छोरे गेल्या, मेरे विक्की गेल्या। मैं बर्दाश्त नहीं करूंगी या बात ना। मैं 1 मिनट, 1 सेकंड उसने मेरे घरां नहीं रखूंगी। कोमल, एक वादा कर, या बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए, गाम में नहीं भेद लागना चाहिए। वादा कर, तू मेरे तै वादा कर। मैं वादा करूं तेरे तै, या बात किसे नै नहीं बेरा पाटेगी। बस, ये मैं उसने अपने आप देख लूंगी। पुष्पा, रुक जा, शांति तै काम ले। शांति? इब कौन सी शांति? मेरे घर में इतना बड़ा तूफान आ गया और मन्ने भनक तक नहीं लगी, और तू के कहे शांति रखूं? इब शांति कोना कोमल, इब शांति कोना। मेरे भीतर में आग लाग गई, आग। पुष्पा, अपने इस भीतर की आग नै डाट ले और एक बार घर क्यां तै बात कर ले, के बेरा कुछ समाधान निकल आवे। समाधान और समझदारी, समाधान तो मैं काढूंगी, और ना काढेगा ना तो पकड़ के खींच लूंगी। धोखेबाज, हाँ? खड़ी हो, खड़ी हो। माँ। हाँ, के माँ? हैं? के माँ? मैं माँ हूँ तेरी? खबरदार, अपनी गंदी जुबान तै जब मेरे तै माँ कहा तो। माँ, होया के है? होया क्या है? इतना बड़ा धोखा, हैं? इतना बड़ा धोखा, हैं? माँ, क्या करण लाग रही है? चलो! खबरदार जो म्हारे बीच में आ गई तो। हाँ? के चाहो तू? माँ जी, मैंने करे मेरे छोरे ती धोखा दिया तने, मेरे छोरे ती तने धोखा दिया। बेशरम, बेहया, हैं? रुक जा! के चाहो थी तू? हैं? के चाहो थी तू? मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी तने। हैं? मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी तने। क्या करने लग रही है? मैं इसने एक पल भी मेरे घरां नहीं रखूं। के लड़ता है? किमें हो भी होगा? क्या बात है? बात? इतना बड़ा धोखा दिया है इसने म्हारे ती, हाँ? और बताया भी नहीं। माँ, किमें बात भी होगी? बात? इतनी बड़ी बात हो रही है, किस किस ती मैं जवाब दूं? मन्ने शर्म आवे, मैं के कहूं? के बताओगी? जिद्दे बेरा पाटेगा। के बताऊं कि यो पहला छोरा था और इब यो छोरी बन रहा है, यो बताऊं मैं? के हो गया? सांप सूंघ गया सब नै, सांप सूंघ गया। अरे मेरे तो शुरू दिन तै समझना चाहिए था। इतनी लंबी ठाडी मुस्टंडी या छोरी ना हो सकती। इसके भीतर किमे और छुप रहा है, किमे और, जो म्हारे स्यामी नहीं आया। तू, मेरे तो छोरी की जिंदगी खराब हो गई। इब के करेगा, के करेगा, किस किस नै जवाब देगा तू? यो सच कोनी माँ, यो काकी नै तेरे कान भरे हैं जरूर। तू बताओगी के सच है, के झूठ है, तू बताओगी। इसनै भी किमे बेरा पाट्या होगा जिद्दे कहवै है ना या, ना आज तै पहले कोनी कही। के हो गया? बोलता क्यों ना? अब बोलती क्यों ना? के कहूँ तन्नै मैं? सना, सच बोलण लाग रही है के माँ या बात? बोल दे एक बार, ये सब झूठ है। हाँ, हाँ, सब सच है यो। मैं छोरा थी, अर इब छोरी बणी हूँ। अरे के पूछण लाग रहे थम सब? अरे मन्नै क्यों ना बताई, क्यों थारे तै यो राज छुपाया? उसका कारण यो है, मेरे माँ बाप कोनी। आज जिंदगी में एक माँ बाप का प्यार मिला, जब एक सच बोल के मैं अपनी जिंदगी में वो प्यार नहीं खो सकती। जीवन साथी का अधिकार मिला, मैं वो प्यार ना खोणा चाहूँ थी। मन्नै मिला के है? मेरी ताई जिससे मेरा ब्याह करया, वा मेरी गैल मारपीट करया करती, एक एक टूक खातर तरसाया करती। मन्नै बेरा, मन्नै वा जिंदगी क्यूकर काटी। आज थम लोगां के बीच आके जब मन्नै दो वक्त का प्यार मिल गया, तो के कसूर कर दिया मन्नै? तो भूल जा। कसूर कर दिया? तो भूल जा कि वो प्यार तन्नै इब आड़ै मिल लेगा। ना। मैं तन्नै एक पल, एक सेकंड भी आड़ै ना राखूं। खड़ी हो, लिकड़, लिकड़ आड़ै तै। मैं मेरे घर तन्नै राखूं कोना। मैं के जवाब दूंगी गांव आळां नै कि म्हारै बहू नी, के आया म्हारे घर में? हैं? तन्नै तेरी तो जिंदगी का फैसला ले लिया, तन्नै तो लको ली ये बात। म्हारी भी समाज में इज्जत है, हम के जवाब देंगे हम समाज तै? सै कोई इस बात का जवाब तेरे पे? अब मेरा छोरा, मेरा छोरा तेरे गेल्या जिंदगी क्यूकर काटेगा? तन्नै सोची है? अपने दिमाग में बाड़ इस बात नै, मैं तन्नै राखूं कोनी आड़ै, किसे भी कीमत पै आड़ै ना राखूं तन्नै मैं। ना। समझ गई ना तू? ना, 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 ना। तुम जो कहोगे ना, मैं वो सब करूंगी। मैं नौकर में बड़ जाऊंगी, पर मन्नै इस घर तै ना निकालो। माँ ना। चुप! अपनी गंदी जबान तै अगर मेरे तै माँ कह दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। समझ में आई तन्नै? तू खड़ी हो आड़ै तै, इसलिए मैं इसका घर नहीं छोड़ के आऊंगा। तेरी ताई धोरै, तेरी वो जिंदगी ठीक है तन्नै। के नारा? बाबू क्या करेगा इसमें? इसकी क्या गलती है इसमें? तुम एक बार इसे समझने की कोशिश तो करो। समझा? के समझांगे? के समझना बाकी है इबे? माँ, उसकी पहली जिंदगी जो कुछ भी थी, पर इब तो वो थारे घर की बहू है ना। म्हारी जिंदगी, मेरे छोरे की जिंदगी, इसका के है? खेला? के करांगे? गोली खा के मर जावां, न्यू चाहवै तू, हैं? इसकी वजह तै, इसकी वजह तै मर जावां हम। ना, या चीज कोनी दिखती इननै। या चीज दिख जा, थम बोलो है कोन्या न्यू। खबरदार जो उधर गई है तो तू। खबरदार। ले जाओ ना, खड़े खड़े के देखो। चल तेरे घर। तेरी जिंदगी भाई सर उठे कटेगी। मेरे घर में कोई जगह नहीं तेरी। तो तू क्या सोचे है? तू ना जावेगी? देखो, मैं कुछ नहीं करूँगा, मैं कुछ भी? मैं नहीं जाना। हमने कुछ कराना ही नहीं तेरे तै। तो तन्ने नहीं जाना ना, तेरी ताई नै उरे ले आऊंगा, उससे पूछूंगा कि अगर म्हारे साथ इसा करे, करे क्यों? चल। माँ, माँ, एक बार चल भीतर। के पा लिया मन्ने, के हो गया यो? सब बर्बाद हो गया। हे भगवान, सब बर्बाद हो गया। मेरा के कसूर है? बाहले बखत कदे माँ बाप का प्यार ना मिला, आज मिला तो हाथ ही खो दिया मैंने। चौधरणे, चौधरण। राम राम चौधरी साहब। राम राम तो थारी ले ली और खूब ले ली। के बात है, हमें पाए थे के धोखा करण नै? क्यूँ मेरे छोरे की जिंदगी खराब करी है थमने? के ब्याह दिया यो? म्हारा ए घर दिखै था के? ओ, तो आपने सब कुछ बेरा पाट गया। चलो बढ़िया है, जल्दी बेरा पाट गया। आप इस बात के लिए जिंदगी जल्दी हाथ घेर लोगे। मतलब? इसका मतलब तुमने जाण बूझ के म्हारे साथ यो धोखा करया सै। धोखा? और धोखा है और के है? इसने धोखा ना कह्या करते चौधरी साहब, इसने समझदारी कह्या करें। और धोखा के है? सना आज तो छोरी है ना, आपके छोरे का ब्याह एक छोरी गेल होया, तो इसमें धोखा के है? तो तन्ने मेरे तै पहले क्यूँ ना बताई या चीज? अक छोरा सै और हमने छोरी बणा राखी है यार। चौधरी साहब, बावली बात करो आप तो। बावली बात मैं कोन्या करता, बावली बात कर राखी थमने। और चाल के मेरे गेल्या उसने अपनी टूम नै घर नै लियाओ, मैं कोनी राखूं। चौधरी साहब, अगर मैं अपनी छोरी नै थाली में घाल के थारे बारणे ले जाती, तो आप मन्ने कह सको थे के बताई कोनी पहले। छोरी देखते आप आए थे, गलती आपकी है, मेरी नहीं। धोखा तन्ने करया है, हमने कोन्या करया, हम तो सीधे सुभाव थे, हमने के बेरा कि यो छोरे तै छोरी बणवा राखी है। हाँ, यही बात तो मैं आपने कहना चाहूँ चौधरी साहब, वो छोरे तै छोरी बन चुकी। ईब आपके घर में आपकी बहू है, जमाई नहीं है, इसमें धोखा के है? मैं बहू बहू कोन्या मानूं, समझे? थारे तै कह दी राजी खुशी, अपनी टूम नै ल्याके अपणे घर नै बरत ल्यो, मेरे घर नै जगह कोन्या उसकी। तो 2 मिनट शांति से बैठ के बात करो चौधरी साहब। हाँ, बैठा हूँ। आपने जो कहनी थी। के शांति तै बात करनी रहेगी? इब शांति भी चाहिए। पहली बात तो या कि वा कानूनन आपके बेटे की बहू है। थाने चौकी जाण का, तहसीलां करण का तो कोई सोचियो भी मत, उसमें आपका ही नुकसान और आपकी बेइज्जती है। दूसरी चीज या, रिश्ता आप मेरे घर नै लेके आए थे, मैं कोनी लेके गई थी। तफ्तीश आपने करनी चाहिए थी, मन्ने नहीं। तो यो जन्म जन्म का रिश्ता बंध्या करे, झूठ पर नीम नहीं टेकनी चाहिए जिस ढाल थमने टेकी है। झूठ बोलना मतलब गुमराह करना होवै है। आपके घर में मन्ने मेरे देवर की छोरी ब्याही है, इसमें कोई झूठ कोनी थी। हाँ, तो ये गुमराह है, चल और झूठ क्यूकर होया करे? अरे एक छोरे नै छोरे के ब्याहण लाग रहे, और के झूठ होगी इस तै बाद? यही तो बात मैं कहण लाग रही चौधरी साहब, झूठ आप बोलण लाग रहे हो, मैं नहीं। सना कानूनी तौर पे और शारीरिक तौर पे इस टाइम एक लड़की है, और आप चाहो भी ना तो उसने छोड़ नहीं सकते। मैं थाना में जाऊंगा, रिपोर्ट सपोर्ट करवाऊंगा, नहीं चाहता। अर तू विधवा बीरबानी है, तड़कै कोर्ट कचहरी के चक्कर काटती हांडै। चौधरी साहब, अगर आपने कोर्ट कचहरी में जाण का फैसला कर ही लिया है, तो वकील तगड़ा ढूंढियो, क्योंकि आपने ना बेरा शायद कि आज के टाइम पे भारतीय संविधान ने किन्नरां तै कितने हक दे राखे। तो संविधान ने यो हक कोनी दे राख्या अक अपनी जिंदगी बचाण की मारी दूसरे की जिंदगी खराब कर दो। आप या बात साबित किस तरह करोगे कि हमने ब्याह तै पहले उसकी सच्चाई आप तै नहीं बताई? वो मेरा काम है ना जिस ढाल करनी है, इसे बात की मारी कहूँ हूँ, आराम तै कहण लाग रहा हूँ तो, जाके अपनी नै ल्या। आराम तै मैं आपने कहण लाग रही हूँ, मन्ने मेरी बेटी ब्याह दी आपके बेटे तै, इब उसने आराम तै राखोगे तो थारे खातर बढ़िया रहोगा, जे घणी उछल कूद मचाओगे तो तकलीफ थमने होगी। तो ल्यावै कोन्या तू? ना मैं ल्याऊं, और इस बात का भी पूरा बंदोबस्त करूंगी कि थम उसने उस घर तै ना निकाल पाओ। वो तो बखत बतावैगा। इब तक तो राजी समझाण आया था, और इब और ए ढाल समझाऊंगा। इतनी कच्ची गोली थोड़ी ना खेली है सुमन। इतनी मुश्किल तै जो मुसीबत मन्ने इनके सिर पर गेरी है, उसने मैं वापस ले लूंगी? ना ना चौधरी साहब, यो तो थमने झेलना पड़ेगा, चाहे रो के झेलो, चाहे हंस के। खाली हो गया ये। विक्की भाई, तू और मेरे धोरै, पीणिया धोरै, यो चमत्कार क्यूकर हो गया आज बाबा? भाई, मैं सुण्या करता था थारे पे, आदमी का दुख का सहारा सिर्फ दारू होवै है। चमत्कार कोनी होया भाई यो। है भाई लोकेश, या दारू सही में सारे दुख भुला दे है। दारू? देख, पी के देख एक बारी, भूल जाएगा बावला दुख ने। 6 साल हो गए मन्ने तो ये ना पीण लाग रहा हूँ। मन्ने यार जिंदगी में कोनी सोची थी कि मेरे गैल इसा होगा। अरे मन्ने तो कदी किसे का बुरा भी कोनी करया यार, और फिर भी भगवान ने मेरे ते क्यां का बदला लिया है? भाई, बात क्या होगी? बात तो बता दे यार भाई ते। ओ बेटे भाई, कसुत्ता दुख है, दिल पर चोट लाग रही है मतलब। ये भाई तो दुख तो बता दे, किस नाम की बोतल पीण लाग रहा है आज तू? दुख? दुख पूछेगा तेरा भाई का? तेरा भाई का ब्याह होया था ने। भाई, मैं गेल्या ना था भाई ब्याह में। कोई फायदा कोनी है उस ब्याह का। बावला होया, के बात करण लाग रहा है? हाँ, सही बात करूँ मैं। वो तेरी भाभी कोनी, वा एक अर्धनारी है, ना वो छोरा, ना वा छोरी। अर्धनारी? बावला हो गया के? पीण इब लाग रहा यार, चढ़ पहले तरी है तेरा। सही कहूँ भाई मैं, पी मन्ने इब्बे हो सकता है, पर आज तेरा भाई टूट गया भीतर ते। आज बस नू जी करे है, इसी जिंदगी ते बढ़िया तो मैं ब्याह नहीं कराता ने, तो बढ़िया रहता। एक बात तो बता, वा अर्धनारी थी, पर पहले ना बेरा था के भाई? मन्ने के बेरा भाई इस बात का? बावला, ताऊ ने तो, ताई ने तो बेरा होगा। बता, किसी ने ना बेरा के उस बात का भाई? भाई, हमने तो खुद आज बेरा पाट्या है। मैं तो सिर्फ नू सोचण लाग रहा हूँ, ये गलती कर दी थी रे मन्ने, किसका बुरा कर दिया था मन्ने। इस मारे तो मन्ने पहले मेरा भाई का ब्याह करवाया कि वो पढ़ा लिखा है, उसका बढ़िया बहू आ जाएगी, मेरा बाद में हो जाएगा, कोई बात कोनी। पर फिर भी भगवान, सुणै है के तू? सुणै है के? यो कोना सुणै भाई किसे की, यो किसे की ना सुणा करे भाई। इस दुनिया में ना या सुणे और कोई ना सुणे। भाई, खड़ा हो। ऋतिक। के करण? ठीक सै भाई? मैं तो ठीक हूँ भाई, तू के करण लाग रहा? तू क्यों अपनी जिंदगी बर्बाद करण लाग रहा है? भाई, जिंदगी बर्बाद ना करदा, यो सुधार है। बर्बाद तो पहले हो ली हो इसकी। या जिंदगी ने सुधारेगी के या? हाँ भाई, या ही सुधारेगी। जा तू। भाई, पागल हो रहा है यार, तन्ने मैं तू जा। यार, नू तू देख, मैं तन्ने कित कितना टोह आया, सारे घर के परेशान हो रहे, कित गया विक्की? मर गया विक्की, कह दिए, जा। भाई, तू पागल हो रहा है के? इतनी छोटी सी बात पे क्यों ये इसी हरकत करण लाग रहा है? छोटी बात, छोटी बात लागै तन्ने यार। भाई, दुख म्हारा भी है, तेरे साथ गलत होया यार, पर ये चीज तो अच्छी कोनी, घर क्यां कानी भी तो देख ले। आजा, खड़ा हो। भाई, जाएंगे विक्की भाई, हैं? ओ भाई। इसने तो धर दे। आराम तै ले जी भाई इसने। बोतल भी ले गया भाई। ना कोई किसी का बाप ओ रे भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बण अपना कर्म निभा रहा। ना नासवान संसार यो अर्जुन, नासवान संसार यो अर्जुन, नहीं बचा कुछ से। चुपचाप आके बैठ गया। के करके आया उड़ै? के जवाब लेकर आया, के देके आया है? के बतावैगा? तो के करता? चल्या गया, मैं गया तो न्यू ए था के अपनी टूम नै लिया, म्हारे कोन्या हजम होंदी वा, अर ना म्हारे घर के लायक हुआ। फिर? नाटगी साहब। नाटगी? हाँ। न्यू बोली या थमनै भुगतनी पड़ेगी वे। उनकी है और वे नाटगे। हाँ। क्यांतै तो हम भी ना राखां। अगले कागज बनवा रहे, पुलिस की धमकी दे है, न्यू बोली मिनट एक लाऊंगी रिपोर्ट देण दिहाड़ी। पुलिस के चक्करां में गेरेगी वा हमनै, हैं? उसकी इतनी मतोरी है, गलती वे करें, भुगतांगे हम, क्यों? अरे गलती उसकी कोन्या, गलती है इस समाज की सै, इस संविधान की सै, जो बना राख्या है, यो कानून बना राख्या है ना गवर्नमेंट नै, यो नाश कर रह्या है सारा। समाज, इस समाज की मन्नै जरूरत कोन्या। समाज म्हारे घरां दाणे ना गेर के जाता। तो और क्या करेगा? समाज अच्छा लागे ना तो इस समाज तै इसनै थोप दे।